जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग म नीरज। खबर छत्तीसा म आगू बाढ़बो। कोरोना काल म सफाई कर्मचारी मन ल तो फ्रंटलाइनर के दर्जा दे दिए गए हे, लेकिन ओमन ल सुरक्षा सामग्री के किट समय-समय म उपलब्ध नइ कराए जात हे। हमन बात करत हन न्यायधानी बिलासपुर के, जिहां ए कोरोना काल म सफाई कर्मचारी मन निस्वार्थ रूप ले काम करत हे, फेर प्रबंधन ल एमन के जिंदगी ले कोनो सरोकार नजर नइ आवत हे। कोरोना संक्रमण काल म जिहां संक्रमित होए के संभावना सफाई कर्मचारी मन ऊपर हमेशा बने रहिथे, तभो सफाई कर्मचारी मन अपन सुरक्षा के सामग्री बर जूझत नजर आथे। वर्तमान समय म प्रबंधन द्वारा कर्मचारी मन ला कोनो भी प्रकार के सुरक्षा उपकरण उपलब्ध नइ कराए जाथे। क्या सुविधा दिया जाता है, क्या लाभ दिया जाता है, तुमको कुछ भी नहीं मिलेगा, जो पेमेंट है उतने में ही तुमको, और करना है तो करो, नहीं करना है तो छोड़ दो, डायरेक्ट उनका। फ्रंटलाइनर, ये शब्द आप मन सुने ही होहा। सरकार अपन सीना ठोक के बोलत हे कि हमर फ्रंटलाइनर लगातार काम करत हे, लेकिन न्यायधानी बिलासपुर, न्यायधानी कहे जाथे, प्रदेश के दूसर बड़का शहर म नाम गिने जाथे, लेकिन इहाँ सफाई कर्मी मन के हालत खराब हे। काबर कि अतका बड़े संख्या म सफाई कर्मी मन अपन आज व्यवस्था बर मजबूर होए, व्यवस्था ओमन ला नहीं मिल पाथे, या हो सकत हे व्यवस्था मिलत होही, लेकिन ओमन ला जोन सुविधा मिलना चाहिए, तेन आखिरी छोर तक नहीं मिल पाथे। त ऐसे का का समस्या आथे, ऐसे का का ओमन ला सुविधा नहीं मिलत हे, आवा जानबो कि का का ऐसे सुविधा मुहैया कराए जाथे, लेकिन ओमन तक नहीं पहुँचत हे। ये का का समस्या आथे आप मन ला, का का सुविधा नहीं मिलत हे, ऐसे का हे? अभी तो हमन बताना चाहत हन भैया आप मन ला कि जैसे कि अभी कोरोना काल चलत हे, तो ओ मतलब बीच म हमन अपन जान जोखिम म डाल के हमर कर्मचारी भाई मन जो संक्रमित वाले घर हे, ओकर घर से भी कचरा उठाथे, अउ जैसे हॉस्पिटल वगैरह हे कोविड वाला, वहाँ से भी कचरा उठाथे। एकर मतलब हमन ला सुविधा कंपनी द्वारा नहीं मिल पाते। मास्क हे, वो ह अचानक कभी-कभी मिलत हे, और ग्लव्स नहीं मिलत हे, न सैनिटाइजर मिलत हे, न हैंड वॉश मिलत हे, न सेफ्टी शूज मिलत हे हमन ला। तो ये सब हमन ला मिलना चाहिए, ताकि हमू अपन परिवार। कितना दिन में आप मन ला एक सैनिटाइजर और मास्क और ग्लव्स मिलथे? कितना कितना दिन के बाद? एक मास्क एक दिन के लिए मिलथे, वो भी मास्क 2 मिनट में खराब हो जाथे, क्योंकि अभी गर्मी के दिन हे, पसीना में वो पूरा पूरा खराब हो जाथे, तो हमन ओला धो धो के काम चलाथन। अउ ग्लव्स? ग्लव्स तो महीना चलाना हे बोलथे, लेकिन वो 2 दिन नहीं टिक पावे, क्वालिटी अच्छा नहीं रहे ओकर। हाँ। एकर पहले आप मन ला अधिकारी मन ला ऐसे बताए हे, समस्या अवगत कराए हे कि हमर सामान हे जेन आप मन देथा तेन ज्यादा दिन नहीं चल पाए, ये समस्या हमन कना आथे? ओ मन ला सब जानकारी हवय। ओमन हमर ऊपर दबाव डाल के सब काम ला कराथे कि उसको तुमको चलाना ही पड़ेगा, ऐसे कहिके। सैनिटाइजर जेन लगातार लोगन मन 10-10, 5-5 मिनट में उपयोग करथे, काबर कि आप मन लगातार जो कोविड पेशेंट हे ओकर घर में भी जाथा, हॉस्पिटल मन में भी कचरा उठाए जाथा, तो वो सब सैनिटाइजर हो गए और जो ग्लव्स हे और मास्क, ये सब बहुत जरूरी चीज हे। हाँ। तो ये सब मुहैया नहीं कराथे। और सैनिटाइजर कितना दिन में मिलथे लगभग? सैनिटाइजर ह हमन ला पिछले साल जो लॉकडाउन रहिस हे, ओमा एक बार लगभग 175 एमएल के लगभग ओह मिले रहिस हे एक ही बार। ओकर बाद नहीं मिलिस? बाद फिर नहीं मिले। और यहाँ जो यूज करथे वो कभी कभी हमन ला, लेकिन इतना से डेटॉल डालथे और ओमा तकरीबन 250 एमएल पानी डालथे, ओमा का वो बैक्टीरिया या जीवाणु मरही ओमा? आप मन ऐसे कतना झन हा जेन ला ए सुविधा ले वंचित हा? पूरा पूरा सभी कर्मचारी, हमार जितना भी कर्मचारी भाई हैं वो सभी। आप मन बता कि अउ का का समस्या हे, कौन प्रकार के अउ समस्या होवत हे आप मन ला? हमन ला समस्या तो एके हे, सिर्फ ग्लव्स नहीं मिला, ना मास्क मिला, सैनिटाइजर तो अभी तो ये पिछले साल बस मिले था, इस साल मिले से नहीं है। अच्छा। और मात्र सैनिटाइजर के नाम में एक लाइजोल लाथे, डिटॉल पानी, बस वो हाथ में लगाता है, जा, ऐसे बोलत हे कंपनी। तब कतका डर रहिथे आप मन ला कोरोना के? अब भाई, जान से भी ज्यादा डर है हमन ला। अरे, आज खुला हाथ कहीं भी जाके निकालत हन, कचरा डालत हन, हो सके हम ही कहीं संक्रमित मत हो जाई। सैनिटाइजर और ग्लव्स बर तो सफाई कर्मचारी मन तो जूझत हे। सफाई कर्मचारी मन ला फ्रंटलाइनर बोल बोल के केवल एमन अपन सुर्खियों में ही बस बटोरे रह गए, धरातल में एमन कुछ नहीं दिखत हे। और यहाँ सफाई कर्मी मन ला मास्क सैनिटाइजर तो कमी है, लेकिन पेमेंट के भी कई प्रकार के समस्या आथे। तो का का ऐसे समस्या आथे पेमेंट में आप मन के? पेमेंट आथे तो ऐसे आथे कि कोखर 2 दिन के कटे, कोखर 3 दिन के कटे, जबकि 26 ड्यूटी करना रहिथे आदमी ला, हमर मन के वर्कर मन ला 26 दिन के ड्यूटी के पैसा नहीं मिल पावय। का समस्या है, काबर नहीं मिल पावय इतना पैसा? ये जानकारी ले बर हम ऑफिस जाथन या फोन करके पूछथन बड़े पदाधिकारी मन ला, लेकिन जानकारी नहीं दे पाए। जेखर प्रॉब्लम है वही आए बोलथे, जबकि हमर का, वहाँ जाए के बाद का बोलथे ऐसे कुछ? वहाँ जाए के बाद गूगल में सर्च करके देख लो बोलते हैं, जबकि हम पढ़े लिखे नहीं हैं। ये तो ऐसा क्या है गूगल में कि सर्च करके देख लो, कोई उसमें ऐप बनाए हैं या किसी प्रकार का कुछ उनकी व्यवस्था है क्या कि गूगल में? नहीं, नहीं, ऐसा कुछ ऐप नहीं बना है। ऐप बना रहता तो हमको जानकारी देता वो, लेकिन वही जानकारी नहीं दे पा रहा है। इकर कहना है कि साफ तौर पर कि अधिकारी मन इमन ला लगातार गुमराह करत हे। स्लिप बर का समस्या है? पेमेंट स्लिप बर ऐसे समस्या है कि जब हम मांगेन के पेमेंट स्लिप दे हमला कहिके, पदाधिकारी जो अपन एचआर महोदय है, ओखर से मांगेन तो बोलिस कि पेमेंट स्लिप थोड़ा लेट है, बाद में मिलेगा। और हर एक कर्मचारी ला कोनो मालूम नहीं है कि हमर पेमेंट कतका रोजी हवय, ओखर हिसाब से अपन पीएफ कितना कटथे, ईएसआईसी कितना कटथे और कितना हमर एक्चुअली पेमेंट है। रही सवाल ज्वाइनिंग लेटर के, ज्वाइनिंग लेटर ऐसे बना है कि अपने ही घेरा में बांध के रखे हमला। तो शुरू में आप मन ला बताया नहीं जाए कि महीना अतका पेमेंट दिए जाही? नहीं, नहीं, कोई कुछ नहीं बताइस हे। और साथ साथ में हमला ऑफिस भी जाथन तो बोलथन कि पेमेंट स्लिप कब आहे, तो ओखर जानकारी देबेच नहीं कर सके, न स्लिप दे। महीना में पेमेंट कितना मिलथे आप मन ला? हमर पेमेंट कभू 9000 आथे, तो कभू 9400 आथे, कभू 9300 आथे, कोई निश्चित नहीं है। और कोखर कोखर 8000 आथे। बड़े संख्या में न्यायधानी में लगभग जितना भी कर्मचारी है, वो अपन सुविधा बर जूझत हे, अपन जोन सुरक्षा किट है, जेला कहे जाथे मास्क, सैनिटाइजर, ये सब अभी बहुत ज़्यादा जरूरी है, ग्लव्स है, तेन ला इमन ला सुविधा मुहैया नहीं करात हे इंखर जिम्मेदार अधिकारी मन। बिलासपुर।